पूजन विधि केर बरस भी प्रभु येसु ख्रीस्त केर स्वर्गारोहण परब, मे महीना केर 16 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 16 वचन संख्या 15 से 20 तक। इकर पाछे येसु उमन के कहलाइन, दुनिया के कोना कोना में जाई के सोब सृजन के सुसमाचार सुनावा। जे विश्वास करी और स्नान लेगी से के मुक्ति मिली, जे विश्वास नहीं करी से दोषीदार ठहराल जाई। विश्वास करैया मन ई अचरज काम मन के देखवाई, वो मन मोर नाव धैर के भूत मन के निकलावाई, नावा नावा भाषा गोठियावाई और सांप मन के हाथे धरवाई। अगर वो मन 20 पीबाई तो उकर से वो मन के कोनो नुकसान नहीं होगी। वो मन बेमरिया मन ऊपरे हाथ रखबाई और वो मन बेस होई जाबाई। प्रभु येसु अपन चेला मन संगे बात करल पाछे स्वर्ग में उठाई लेवल गेलाई और ईश्वर के भटकिया बटे बैठलाई। चेला मन जाई के सब लाइल सुसमाचार प्रचार करलाई। प्रभु येसु मन के सहायता करते रहलाई और संग संग में जे अचरज काम होते रहे उकर से वो मानक शिक्षा के साबूती देते रहलाई। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे मान स्वर्ग में उठाल यीशु के सगरो मानवा जैत के मुक्ति के सुसमाचार सुनायक द्वारा और उकर देवाल मिशन काम के आगे बढ़ाए द्वारा दुनिया में बेर बेर हाजिर करे के लगिन बोलाल जाइल। छोटका रूप में कहबो होले स्वर्ग में उठाल यीशु के उकर नाम के साक्षी देवे द्वारा दुनिया में हाजिर करे, यीशु के मिशन के पूरा करे द्वारा उकर अनुपस्थिति के उपस्थिति में लाने। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज हमरे मान प्रभु यीशु क्रीस्त के स्वर्गारोहण चाहे स्वर्ग उठान परब मनाथी। आज के सुसमाचार पाठ के आखिरी बटे हमरे सुन ली कि प्रभु यीशु अपन चेला मन संगे बात करे पाछे स्वर्ग में उठाई लेवल गेलाई और ईश्वर के भटकिया बटे बैठलाई। अध्याय 16 वचन संख्या 19। इके अक्सर अक्सर नी बुझ के इकर भाव के धरे चाहिए। क्यों ऐसा ना सोचा कि यीशु स्वर्ग जाए बेरा उतना ऊंच सीढ़ी चाइड चाइड के वहां पहुंचलाई और यखन आबा ईश्वर के भटकिया हाथ बटे गोटे राजगद्दी में बैठ के आराम करा था। यीशु के स्वर्ग उठान के माने है के ये दुनिया में अपन मिशन काम पूरा करल पाछे उकर दर्शन बंद हो गया, उकर दर्शन अंत होला और वो आबा ईश्वर के घुर के उकर स्वर्गीय महिमा में प्रवेश करलाए, जहां से वो आबा संगे जुगान जुग राइज करा था। आबा ईश्वर के दहिना बटे बैठे कहले अक्सर अक्सर गद्दी में बैठे नहीं सोचे चाहिए, मगर स्वर्ग और दुनिया ऊपरे ओकर अनठेकन अधिकार के चिन्ह है के ईश्वर निराकार और शुद्ध आत्मा होए के चलते ओकर ना गत रहे, ना भटकिया हाथ है, ना लेंगा हाथ है। इकर माने हमार बीच में बगरा मन भटकिया हाथ के सब काम लगिन व्यवहार करीला। बगरा मन भटकिया हाथ के सब काम लगिन व्यवहार करेला, लेंगा हाथ के नहीं। इकर चलते भटकिया हाथ में आहे पावर, ज्यादा ताकत। वह लेके आबा ईश्वर के भटकिया बटे बैठे के नमूना ईश्वर के बराबर यीशु के पावर, यीशु के शक्ति, अधिकार और महिमा के सूचित करे। आबा ईश्वर संगे एखन यीशु भी स्वर्ग और दुनिया के महाप्रभु है काहे, कारण कि वो आबा के सौंपाल सब मिशन काम दुख भोगेक, क्रूस काठ उपरे प्राण बलिदान देवेक और मोर के जीव उठेक और स्वर्ग जाए, ये सब काम के पूरा कैर चुई खाए। ये कर मतलब है कि यखान कोनो विषय यीशु के अधिकार के बाहरे ना के। संत पौलुस कहें कि आबा ईश्वर सब कोनो के ख्रीस्त के गोड़ तरे गिराई दे हाय, माने ओकर अधीन कई हाय। एफएसी यान मन लगे लिखल चिट्ठी अध्याय 1 वचन संख्या 20 से 22। यह सच्चाई के हमरे मन पवित्र मिस्सा के हरेक मंगल गान में प्रकट करीला, ग्लोरिया में प्रकट करीला, क्योंकि तू ही प्रभु है, तू ही यीशु ख्रिस्त पवित्र आत्मा के साथ पिता ईश्वर की महिमा में सर्वोच्च है, क्योंकि तू ही प्रभु है, तू ही यीशु ख्रिस्त पवित्र आत्मा के साथ पिता ईश्वर की महिमा में सर्वोच्च है। यानी ख्रिस्त है हमारे जीवन के एक ठू प्रभु है, काई उके छोड़ के चाहे उकर बराबर और क्यों प्रभु ना खाए। का हमरे मन ख्रिस्त के अपन मन दिल व्यवहार और काम ऊपर पूरा राइज करे देविल की, चाहे दूसरा कोनो चीज चाहे विषय के, जैसन की पैसा कौड़ी निशा पाप स्वार्थ अहंकार। असल में यीशु ख्रिस्त है हमारे जीवन के एक के ठू प्रभु है, काई कि हमारे जीवन में वो कर से हो ज्यादा शक्तिशाली कई ठू प्रभु आहाय। का हमरे मिस्सा के मंगल गान में तू ही प्रभु है गावल पाछे घर जाए के माई ही प्रभु हूं काहिल और सोचिल की गिरजाघर में तू ही प्रभु है, घर जाए के माई ही प्रभु हूं। जो भी काम करे और पैसा कमाए हमार जीविका लगे एकदम जरूरी है। का हमरे पैसा और काम उदाम के अपन प्रभु बनाए के उकरे सेवा पूजा में मस्तल आही की हमर काम और पैसा हमर प्रभु ना लगे। कोनो चीज के हमरे यीशु से ज्यादा महत्व चाहे बाढ़ चाहे ऊंचा स्थान देविल की, अगर देविल वाले वो चीज मन के जैसन की हड़िया दारू पैसा पत्थर काम उदाम के तो हेम और प्रभु है की काहे पड़ी, चाहे एकदम घमंडी होई के मोहे प्रभु है कौन मौके हैं सोभे जोहार करा काहे पड़ी। प्रभु यीशु के स्वर्ग उठन परब दिन देवाल सुसमाचार पाठ में स्वर्ग जय के आगे यीशु के अंतिम उपदेश लिखा है। चेला मन लगिन उकर आखिरी उपदेश, उकर में यीशु चेला मन के कहलाए गोटा दुनिया में जवा शुभ सृजन चाहे समुच्चय सृष्टि के मुक्ति के सुसमाचार सुनावा। अध्याय 16 वचन संख्या 15। और यीशु उकर नाम के साक्षी देवे के आखिरी हुकुम चेला मन के देलाए। शुभ सृष्टि सुसमाचार सुनाए कहले, शुभ सृष्टि के सुसमाचार सुनाए कहले, शुभ जैत पर जैत देश विदेश और शुभ विश्वास के आदमी मन के उकर सुसमाचार सुनाए, चाहे उकर सुसमाचार के गुण उकर सुसमाचार के मूल्य से वो मन के प्रभावित करे, वो मन के ऊपर असर डाले। अपन स्वर्गारोहण के पाछे एखान प्रभु यीशु बादनिक रूप में हमार माझे हाजिर न खाए, वो स्वर्ग चल जाए। एखान उकर चेलामान चाहे सगरो कलीसिया के काम है के स्वर्ग में विराजमान प्रभु यीशु के ये दुनिया में हाजिर करे। कैसन वोकर मिशन काम के दुनिया में आगे बढ़ाए द्वारा, यानी वोकर यानी हमार सेवा दया भलाई और मुक्ति के काम मन के द्वारा प्रभु ये मिशन काम के चिन्ह और संकेत के भाषा में प्रकट करें। अध्याय 16 वचन संख्या 17 से 18 में। और पहला मिशन काम है कि भूत मन के निकलाए, शैतान के हटाए, माने पाप और बुराई के विरोध करे, उके साथ नहीं देवे। दूसरा नवा नवा भाषा गुठियाए, माने नाना रकम के भाषा में विनती करे, चाहे सुसमाचार के अर्थ के नवा नवा भाषा में चाहे नवा नवा तरीका से समझाए। तीसरा सांप मन के हाथ में धरे और बीस के पिले हो उकर से कोनो नुकसान नहीं होवे, माने धर्म सतावट के विषैला अनुभव बेरा हो विश्वास नाश नहीं होवे और उसन हालत में ईश्वर के सुरक्षा मिले। चौथा बेमरिया मान ऊपर हाथ रखे, यानी रोगी मान के सेवा और वो मन लगिन शारीरिक और आत्मिक चंगाई के काम के दुनिया में जारी रखे, यानी चाहे दुख पीड़ा में पड़ल आदमी मन के सहारा बने, वो मन के कुछ ना कुछ सहायता करे। आइज हो हमरे मन बुराई के विरुद्ध लड़े द्वारा झगड़ा, अनबन, बैरभाव, गिन भाव, हिसिंगा और फूट पैदा करे के भाषा गोठिया के बदले प्रेम, शांति, मेल मिलाप के भाषा गोठिया द्वारा समाज में पाप और खराब चाल रूपी बीस के फैलाव के रोके परब और बेमरिया और दुख तकलीफ में पड़ा आदमी मन के सेवा द्वारा स्वर्ग में उठाल यीशु के धरती में लाने परब। यीशु के जी उठान उपरे गाढ़ विश्वास कर चल ले हमरे बुराई के विष पिया होले हो ओकर से पूरा पूरी नाश नहीं हुआ, बुराई बटे नहीं झुका और चंगाई के काम में सफल हुआ। आइज स्वर्गारोहण परब दिन हमरे अपने के पूछा का हमरे प्रेम के भाषा गुठियाए कि घीन भाव, हिसिंगा पटंगा, झगड़ा झट्टी, अनबन पैदा करे के भाषा गुठियाए, शांति के भाषा की अशांति के भाषा गुठियाए, मेल मिलाप के भाषा की फूट फाट के भाषा गुठियाए और बेस काम में संग्रह करे के भाषा की संग्रह और सहयोग नहीं करे के भाषा। नमूना लगे वो फलना वो फलनी आदमी रही होले मोई वानी जाबो, ईसान भाषा गुठियाए की। कभी कभी हमरे प्रेम के भाषा गुठियाए के बदले खराब खराब भाषा, भांड बिसा, मार धार और बेभद्रेस भाषा गुठियाइला। ईसन कहिर के स्वर्ग में उठाल यीशु के नाम के उल्टा साक्षी देविला। एकर लगी मने मन पछताए जरूरी है। आज स्वर्गारोहण परब के दिन एखन बुराई के विष बारे तनिक देखा, तनिक विचार करा का हमरे मन समाज के बुराई के विरोध करिल की ओके साथ देविल। आज कल हमरे रोज रोज टीवी, खराब काल टीवी, पत्रिका, फिल्म, मोबाइल फोन और इंटरनेट द्वारा प्रचार कराल अनैतिक, अशुद्ध, खराब खराब तस्वीर, पिक्चर, खराब काम मन और रकम रकम के सामाजिक गुनाह मन के बीस रोज रोज पीला, रोज रोज पील। फिर समाज में खराब काम, निशाबाजी, भ्रष्टाचार, घुसखोरी, बेईमानी और अन्याय के वातावरण हो बीस लेके फैल जाते, जोर शोर से फैल जाते। वो बिसैला हवा के हो हमरे मन खाइला, वो सांस के पेलिल। यीशु आइज के सुसमाचार में हमरे के आश्वासन दे के कहें कि ओकर ऊपरे पुख्ता विश्वास करैया चेला मन सांप मन के हाथे धरबाए चाहे बीस के पीबाए होले हो ओकर से वो मन के कोनो नुकसान नहीं होगी। का हमरे बुराई और दुर्नीति के वातावरण में जियाथी होले हो ये बीस के नुकसान से बच के आई कि अगर आही होले विश्वास में पुख्ता ही और यीशु के साक्षी बने, नहीं होले विश्वास में ठंडा ही और दूसरा मन के खराब नमूना देवा थी, साक्षी कहाँ देवा थी। तब देखिए मन कहे पर इनकी यीशु स्वर्ग में चढ़ के आकाश के बदरी में ओलोत हो गया है, एखन दुनिया में न खाए और कहियो नहीं आबाए, ओके बुलाई जाबा। स्वर्गारोहण परब हमार लगे बड़ा आसरा भरोसा के परब है के यीशु एखन आहाई आबा ईश्वर के दहिना बटे उकर महिमा में आहाई। एक दिन हमरे हों उकर चेला मन वो हेटिन पहुंचा जहां यीशु आए। संत जोहन के सुसमाचार में हमरे पढ़िल यीशु हमार आगे हमार लगे ठाव तैयार करे जा आए। योहन के सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 2 वो हमरे के आश्वासन दे के कहें कि मैं एक दिन घुराबो और तोहरे के अपन दिन ले जाबो, जेकर से जहां मोय आहो तहां तोहरे हो रहबा। योहन के सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 3 यीशु थी पहुंचे के आसरा हमरे के दुनिया के झंझट और अशांति के बीच दिलासा देवे, विशेष करके जब हमरे हताश में डूबल रही। नमूना लगिन एखन हमर राज्य में कोरोना वायरस के बीच जंगल के आग लेके फैल जाते, गांव देहात भीतरे दुख जाते, जवान जवान फादर मन के और हमार आसे पासे हमार प्यारा आदमी मन के ले जाते। कभी कभी हमार चिकित्सा काम नहीं कराते, हमार बिनती हो हमार बिनती केर हो सुनवाई नहीं हुआ थे, हमार आसरा टूट जाते, हमार आसरा टूट जाते। मगर बेआसरा के जीवन जिएक हमर लगे औरे खतरा के बात है के हमरे के आधुनिक युग सिखाए कि धर्म कर्म और ईश्वर के भुलाई के एक बगरा धन संपत्ति, सामाजिक स्थान मान, अधिकार, पावर, काम धंधा में सफलता पावे के सुख शांति के रास्ता है के काम धंधा में डूबल रहे के सुख शांति के रास्ता है के। और बहुत मन ये बात के सुना थी और मना थी होई। जब आदमी मन ये सब चीज के पावल पाचे हो सुख शांति नहीं पावे, अपने के बच्चा के नहीं पारे विपरीत से, तब कहाँ जा पाए। जैसन कि यखान ये कोरोना बीमार से धनी धनी मान बड़ बड़ हॉस्पिटल जाल पाचे भी आईसीयू में और वेंटिलेटर में सब रखल पाछे भी बचत नहीं पा था, तब कहाँ जा पाए। जे चीज ऊपरे वो मान पूरा भरोसा कर रहा है वो चीज वो मान के एक खोटू अशांति बेचैन जीवन के खतरा से नहीं बचालक और नहीं बचायल, तब जीवन बेमतलबी और बेकार बेकार बने। अगर अंतिम आसरा कोनो नाखे होले का के धैर्य के बचबाई और जिपाई। अगर हमार अंतिम आसरा कोनो नाखे होले हमरे का के धैर्य के बचाब और जियाब, जब दूसरा कोनो चीज हमरे के बचाए नहीं पारी। आखिरी में जहां यीशु आहाई आबा के दहिना बटे वहां पहुंचे के आसरा और उकर देवल बच्चन ऊपर अटल भरोसा का रहुरे के अपन जीवन के हताश निराशा बेरा टेकाई के सपोर्ट कर के राखेल की एक दिन प्रभु यीशु हमार सब लोर पानी के पोछ बाएं और हमरे के वो उकर महिमा में भागी बना बाएं। सेकर से प्यारे भाई और बहन मान, ये संकट के समय में आशावादी बनो, निराशावादी नहीं। आशावादी बनो, निराशावादी नहीं। बिनती तोर बिना प्रभु जीवन डहर सुनसान लगेला, आगे पीछे देखो ना क्यों नहीं दिसे ना, मोके डर लगेला। तोरे ऊपरे प्रभु भरोसा करो ना, तोर संगे जीवन डहर हिठे खोजो ना, जहां तोय आहिस वहां पहुंचे तक। हे स्वर्ग में उठाल प्रभु यीशु हमारी मंगलमय आसरा भरोसा के पूरा कर, कारण कि राइज शक्ति महिमा रौरे के भेके यखन और जुगान जुग तक। आमीन।